किसन बजाई बंसरी, और सूनी तीनूं ओड़। तीन जणा ना सुणी, बे रया कौन सी ठोड़। शिव समान दाता नहीं, और विपट भी रावणहार। लज्जा मेरी राखियो प्रभु बैलन के असवार। राजा बीसलदेव होया करता, तो राजा बीसलदेव को कवि लोग प्रमाण देवे कि किसे गाऊंगा। हाँ भाई। ओ सिंवरूं सरद माय निवण कर गुरु मनाओ। ए सिंवरूं सरद माय निवण कर गुरु मनाओ। नर नारी उपदेश गजानंद तुझ को ही ध्याऊं। नर नारी उपदेश गजानंद तुझ को ही ध्याऊं। मोर धज महिमा कहूँ सुणो सकल नर नार। मोर धज महिमा सुणां ते पाप दूर हो जाए, मोर राजा री महिमा सुण सकल संसार, भगत री आछी महिमा हो प्रभु जी। राजा बीसल राव कलोहा नगर कहावे। ए राजा बीसल राव कलोहा नगर कहावे। जिण रे कन्या सात एकण रो बर नहीं पावे। जिण रे कन्या सात एकण रो बर नहीं पावे। राजा मन चिंता भई रे पुत्र न दीनो। कौन कर्म किन्या तणो, कहाँ लिख्यो विधाता लेख, मोर राजा री महिमा। कहाँ लिख्यो विधाता लेख, मोर राजा री महिमा। सुण सभा चित लाए भगत री आछी महिमा। अरे प्रभु जी। बोलो भक्त और भगवान की जय हो। कवि कहे के सिंवरूं सारद माय निवण कर गुरु मनाऊं और नर नारी उपदेश गजानन तुझको ध्याऊं। मोर धज महिमा कहूँ सुणो सकल नर नार। मोर धज महिमा सुण्या से पाप दूर हो जाए, मोर राजा री महिमा। तो राजा मोरध्वज की कथा बहुत ही एक धार्मिक चीज हुवे और सत्यवादियां की चीज हुवे। तो कवि बतावे कि राजा बीसळ राव लोहा नगर कहावे, और जिण रे कन्या सात एकण रो बर नहीं पावे। तो राजा बीसळ दे लोहा गढ़ का होया करता। राजा कन 20 करोड़ माया होया करती। माया तो कह 1 करोड़ हुवे तो भी बहुत हुवे, बां कन 20 करोड़ होया करती। और सात कन्या होया करती राजा के। राजा बीसळ राव लोहा नगर कहावे, और जिण रे कन्या सात एकण रो बर नहीं पावे। राजा मन चिंत्या, अब हीर पुत्र न दियो एक, कौण करम कन्या तणो कां लिख्या विधाता लेख मोर। राजा री महिमा। तो सात लड़की, जक्यां मूं छह लड़की परणाईड़ी और सातवीं 7 वर्ष की अवस्था में ही छोटी, पद्मावती नाम, बा कुंवारी। बीकी राजा के चिंता हो री है, मन में विचार करो कि ई लड़की को बर कठी आपणे तलाश में आवे कोनी। राजा मन चिंत्या, अब हीर पुत्र न दियो एक, कौण करम कन्या तणो कां लिख्या विधाता लेख। मन में विचार करो, ई लड़की को बर कठी तलाश में आवे ही कोनी। तो राजा की उदासी देख करके पद्मावती राजा ने सवाल कह्यो। पुत्री पद्मा सातवीं, और कहे पिता सुण बात। मेरी चिंता मत करो पिताजी, कर्म हमारे साथ। पुत्री पद्मा सातवीं कहे पिता सुण बात, मेरी चिंता मत करो पिताजी, कर्म हमारे साथ। के पिताजी, चिंता करणो कीं कोनी हुवे, जियां मेरे तकदीरां में रिजकेड़ो है, जियां मने मते ही मिल जाणो है। राजा मन में विचार करो, नीचे है। राजा मन में विचार करो, देखो, छह लड़कियां बोल के कोनी कह्यो कदी, और आ के न्यारो तकदीर लिए बैठी है के। तो छह लड़कियां ने बुला के कह्यो कि हे लड़कियों, थे किंगे भाग को खाओ? कह्यो पिताजी, आपको लिखे कोई तकदीर को खावां म्हे तो। अब जिता भी हाकम मंत्री हा, बाने बूझ्यो, बे बोले, महाराज, म्हे तो आपके कर्मां को लिखेड़ो ही खावां। अब पद्मावती ने बुला के राजा बीसलदे बूझे के वार्ता बण जाए। अब पूछे मायर बाप, पूछे और बंधु भाई, पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई। थारो भाग कुणा के लार राव बीसळ की जाई। भाग कुणा के लार राव बीसळ की जाई। बेर बेर तने क्या कहूँ ये सुणिए राजकुमार। पद्मा बीसळ राव की, थारो भाग कुणा के लार मोर राजा री महिमा। थारो भाग सुणे सभा चितलाए, भगत री आछी महिमा जी। बोलो भक्त और भगवान की जय हो। जय हो। तो राजा बीसलदे पद्मावती ने पूछे, अब पूछे मायर बाप, पूछे और बंधु भाई, थारो भाग कुणा के लार राव बीसल की जाई। बेर बेर तने क्या कहूं रे सुणिए राजकंवार, पद्मा बीसल राव की थारो भाग कुणा के लार। के हे पद्मावती, तू किंगे भागो खाए? पद्मावती कहे, पिताजी, भाग किंगी लारे होया करे के? कहे, चार चीज लारे को होया करे नी। बोले, किसी हुए? तो पद्मावती बतावे और राजा बीसलदे सुणे है और के वार्ता बण जावे। अब राज तेज बड़ रीत जोत भगवत के सारे। ए राज तेज बड़ रीत जोत भगवत के सारे। नहीं हमारो भाग पिता कोई थारे लारे। ओ नहीं हमारो भाग पिता कोई थारे लारे। सोची री मस्तंग लिखिया सोचाई के हाथ। पद्मा बीसल राव किया भाग आपरो थाय, मोर राजा री महिमा। भाग आपरो खाए मोर राजा री महिमा। सुणे सभा चितलाए, भगत री आछी महिमा जी। बोलो भक्त और भगवान की जय हो। हाँ। तो पद्मावती बतावे कि ओ पिताजी, चार एक चीज किंगे लारे को हुवे नी। बे किसी हुवे? कयो राज तेज बड़ रीत जोत भगवंत के सारे। और नहीं हमारो भाग पिता कोई थारे लारे। पिताजी, जे किनी राज दिएड़ो हुवे, तो आदमी राज दे को सके नी, भगवान की कृपा हुवे जद के राज मिल्या करे। राज तेज, जे किमी तेज घालेड़ो हुवे, तो भगवान के घरूं तेज घालेड़ो हुवे, आदमी घाल कोनी सके नी। राज तेज बड़ी रीत, यानी किंगे द्वारे मोटी रीत चाले, तो आदमी कोनी चला सके नी, भगवान चलाए, मोटी रीत चाल्या करे। राज तेज बड़ रीत जोत भगवंत के सारे। एक आपां आ जोत करां नी, आ भगवान के सारे है। भगवान की कृपा हुवे, भगवान की मर्जी हुवे तो जोत आवे, नहीं तो आवे कोनी। राज तेज बड़ रीत जोत भगवंत के सारे, और नहीं हमारो भाग पिता कोई थारे लारे। सोची री मस्तंग लिखी री सो साईं के हाथ। पद्मा बीसल राव किया भाग आपको हाथ। ई वास्ते पिताजी, भाग किंगी दूसरे के लारे को होया करे नी, आपको ही लिखेड़ो मिल्या करे। राजा मन में विचार करो, देखो, ए छह लड़की थारे भाग को खाए, और आ सातवीं न्यारो लिए बैठी है, इको भाग कोई न्यारो है के किस्यो? तो राजा कोपमान हुए है। अब कोप्या माय र बाप, कोप्या और बंधु भाई। कोप्या माय र बाप, कोप्या और बंधु भाई। कोप्या बीसळ राव खंड में फिरे दवाई। कोप्या बीसळ राव खंड में फिरे दवाई। हलकारा तेरा भाया वो मना राखो। राजा मुख से बोलिया भाई भर ल्यावो कोई जाण मोहर राजा री महिमा। भर ल्यावो कोई जाण मोहर राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री आछी महिमा जी। बोलो भक्त और भगवान की जय हो। तो राजा के कोपमान हु जावे, राजा तो एक काल भगवान हुवे। के राजा जोगी अगन जल ज्यांकी उलटी रीत, डरते रहियो परशुराम जी थोड़ी पाळ्या करे प्रीत। राजा महाराजा के कोई तरह की मुलाकात कोनी हुई। हाँ। अब कोप्या माय र बाप, कोप्या और बंधु भाई, कोप्या बीसळ राव खंड में फिरे धवाई। हलकारा तेरा फिरा र मना न राखो काण। राजा मुख से बोलिया भाई भर ल्यावो कोई जाण। अब राजा ब्राह्मणां ने बुला लिया आपके द्वारे। हाँ। हाथ में बरमाळा दे दी ब्राह्मणां ने, कहो ब्राह्मणो, उत्तराध दरवाजे कानी भीड़ हो जाओ, उत्तराध मुंह करके। और पहल पहुंच जे कोई मिल जा, जके ने लियो बो ही लड़की ने परणा द्यां। नर नाव जे पशु पक्षी मिल जा, तो ही टाळ कोई नी बोलो। इने परणाणो है और इनको तकदीर देखणो है। आ कहे मैं मेरे भाग खाऊं, इनको भाग देखणो है। तो ब्राह्मण जोशी उत्तराध मुख करके भीड़ हुआ के वार्ता। अब हाथ ली बरमाळ पीताबर हेरण चल्या। हाथ ली बरमाळ पीताबर हेरण चल्या। ए गुरां दिया उपदेश भोम उत्तराखंड हाल्या। गुरां दिया उपदेश भोम उत्तराखंड हाल्या। बरो परा पते ना मिले तो चालर पूछो बात। चलो परभात मोर राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री आछी महिमा जी। बोलो भक्तपुर भगवान की जय हो। अब हाथ में बरमाला लेगे ब्राह्मण जोशी उत्तराभिमुख करके भीर हुए। हाथ लई बरमाल पीताबर हेरण चल्या। और गुरां दिया उपदेश भोम उत्तराखंड हाल्या। दोनों ब्राह्मण हाथ में बरमाला ले ली, उत्तराभिमुख करके विदा हो गया है। दरवाजे निकलिया तो बी गांव में एक मोर रह्या करतो, एक आंख हूं काणो, एक पग हूं टूंटो, की काया में गंजो, इन प्रकार को मोरियो। वो दिन के पहली उठ्यो, फड़ फड़, फड़ फड़, झप दणी रस्ते आगे बैठ्यो। अब दोनों ब्राह्मण बतलावा लग्या, बोले, अरे, अरे, बड़ी न्याव है। क्यों? राजा कोपमान होयड़ा है और आपां मोरियो ले जीस्यां, के ठा, परणावे तो परणाई दे। आ इसी न्याव आपां कोनी करां। बर परापत ना मिले रे, चाल रे पूछो बात। विप्र मुख से बोल्या, आपां उठ चालस्यां परभात। आज की कोई जरूरी कोनी, तड़का जियां। पाछा ही आ गया। राजा पूछना करियो के महाराज, आज म्हाने कोई नहीं मिल्यो और तड़के की तारीख में जीस्यां। अब दूसरे दिन राजा कह्यो, आज टाल को वेली नी, कोई भी मिल जावे तो लिए आ, ई लड़की ने परणास्यां। अब सुबह की टेम दोनों ब्राह्मण भीर हुया, बी मोरिये की भाई टेम होया करती। सुबह की टेम में झप दणी आगा आगे बैठ गयो। आमा सामा देखे लग्या, बोले, अरे 2 दिन हो गया, ओ यो मिले। अब के स्वाद करां? बोले, स्वाद क्यांगो है, जो ही कुछ हो मोरिये ने पकड़ ल्यो। पावज खोड़ो मोर, नगर में चून चुगे नितिया। दरवाजे में बैठता, तो विपरा पकड़ो जा। दोनों ब्राह्मणां बी मोर के बाहर कर घेरो लगायो है। के पावज खोड़ो मोर नगर में चून चुगे नित आय, दरवाजे में बैठता फिर विपरा पकड़्यो है जाय। झपिंदा दणी बाहर कर फिर के बी मोरिये ने दोनों ब्राह्मण पकड़ लिया। बोले, मर्दो, कचेड़ी में ले जीस्यां, दिखास्यां, जे जचसी तो राख ली, नहीं छोड़ दी। 2 दिन हो गया, ओ यो मिले। अब कचेड़ी के मां जान बिना की भीड़ भड़ाको हो रियो। क्यों नगर के मां बेवती बात चाले बताओ, मानखा दे ने मोर परणावे जणा आ यूं बेसी बेवती के होया करे। सो नगर कट्ठो हो गयो। अब कचेड़ी में ले गया, हाथ जोड़ के कह्यो, महाराज, 2 दिन हो गया, चाहे मारो और चाहे छोड़ो महाराज, ओ यो मिले म्हाने तो। अब राजा देख करके बड़ी खुशी मनावे और मोर ने पास करे के वार्ता बन। अब विपरा हेरो मोर रावले चून चुगावे। ओहो विप्रा हेरे मोर राम ने चुण चुगावे। नैणा लगिया ने रात दिन नींद नहीं आवे। नैणा लगिया ने रात दिन नींद नहीं आवे। के इण बाई के कारण वो कुण भटकण में जा। राजा मुख से बोलिया, इने देवो मोर परणाय, मोर राजा री महिमा। इने देवो मोर परणाय, मोर राजा री महिमा। सुणे सभा चितलाय, भगत री आछी महिमा। अरे प्रभु जी मोरे राम। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। अब विप्रा हेर्यो मोर रावले चूण चुगावे। राजा देखता ही पास कर लियो के मारो खानो न्याल कर दिया, ओ इसो ही तो परणाणो चावा हक। ई मोरिये ने थोड़ो पाणी पाओ, अर कीं थोड़ो चुगाओ, इने चूण चुगाओ के। अब पकड़ेड़ा मोरिया बताओ केंगा पाणी पिए, बे तो आपके बायदे फिरिया करे खुला खुला। जद पाणी पिया करे, चुगो करया करे। के विप्रा हेर्यो मोर रावले चूण चुगावे और नैणा लगिया ने रात दिन नींद नहीं आवे। मोरिये के तो भाव की बण री। आदमी को और जानवर को मेल कोनी हुवे के। राजा कह्यो, इण बाई के कारण रे कुण भटकण ने जाय। ए राजा मुख से बोल्या, अब द्यो मोर ही परणा, मारो खानो जचे ही ज्यूं वो मोरियो ही परणा द्यो, देखी जाए। ब्राह्मणां ने कह्यो, देखी, ओ बोले दिनां को साव कोई नी, तो आज को ही है। अब इसी चर्चा फिरती किरती बांदी सुणगी। बांदी बठे हूं चाली है, टक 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 करती महल चली गई। जाके राणी ने कह्यो, बाई जी। के हाँ। आज तो मैं एक बात बहुत अनोखी सुण गई हूँ। क्या ये बाई जी, आज आपणे पद्मावती को ब्याह है। के आज ही? के हाँ। अर बाई जी, मोर परणीत छी, आ ई मैं सुण गई हूँ। राणी कन कोरडो, के देखी कोरडे को के नाम है, ले घणी अच्छी बात। के बाई जी, ओ कोरडा तो चाहे पांच चार ही मार दियो भलाई, पण सप्पा साची बात है। ये महल की बारी खोल के देखो, कचेड़ी में लिए बैठे। अब महल की बारी खोल के देखे, झोला में लिए बैठा मोरिये ने। मन में विचार करो, बात तो साची है। ए बांदी, कलम दुआत ल्या। अब कलम दुआत ल्याई है बांदी। राणी परवानो लिख्यो, कह ले, कचेड़ी में जाके राजा जी ने दिया। अब बांदी लेके परवानो चाली, धम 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 झप दणी कचेड़ी में आ गई है। राजा की झोळ्या में परवानो मेल दियो। राजा परवानो बांच के महल चढ़िया है। टैक, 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 टैक करता गया। जाके कह्यो, क्यों राणी, क्या वास्ते परवाना दिया? कह्यो, महाराज, मैं एक बात अनोखी सुणी। ले क्या गी? हे महाराज, मैं इयां सुणी है जाणे आपणे पद्मावती को ब्याह है आज। राजा कह्यो, अनोखी क्या गी है? आ तो सप्पा ही साची बात है, ब्याह तो है ही। हे महाराज, मैं इयां सुणी है मोर परणीत छी। बोले, आ ई सप्पा साची बात है, मोर ही परणीत छी। तभी टेम में राणी राजा ने सवाल का के वार्ता बण जाए। हाँ भाई। राणी के समझाए सुणो एक राजा म्हारी। ओ राणी के समझाए सुणो एक राजा म्हारी। पड़ो दोजखी मांय गति नहीं होसी थारी। पड़ो दोजखी मांय गति नहीं होसी थारी। ए किन्या पाप है चिकना, थे मानो विश्वासी। किन्या पाप छूट नहीं, थे घर घर मांगो भीख मोर राजा री महिमा। घर घर मांगो भीख मोर राजा री महिमा। सुणे सभा चितलाय भगत री आछी महिमा जी। बोलो भक्त और भगवान की जय हो। आज राणी के समझाए सुणो एक राजा म्हारी। थे पड़ो दोजखी मांय गति नहीं होसी थारी। हे महाराज, आं कामां ऊं गति कोनी हुवे करे। आज दिन आपके पास 20 करोड़ माया है, अब माया के पिंडो ढाळ के कोनी बैठा करे नी, और जांती टेम को लगाया करे नी। ओ किन्या को पाप है, किन्या पाप है चिकना रे मानो बिसवा बीस। ए किन्या पाप छूटे नहीं, थे घर घर मांगोला भीख। हे महाराज, आ माया चली जाली और घर घर भिक्षा मांगता फिरोला। तो राजा बी टेम में कोपमान हो रिया है, बोले, है ना, थे हो गया के म्हाने शिक्षा देण वाला? चा पीसो।